जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी शाम के 6 बज गे हवय अउ ऐसे लगत हे कि मत पूछ, फिर से गर्मी के मौसम आ गे, ऐसे लगत हे। अभी 3-4 दिन हो गे पानी नहीं गिरत हे ना, धूप करे देथे तो बहुत गर्मी लगत हे। उमस टाइप के चिपचिपाहट। अउ ओती बर मैं सब्जी मन ला काट के रख दिए हूँ, गोभी आलू के सब्जी, आज गोभी आलू बनी। अउ ओती टमाटर, धनिया, प्याज सब कटा गे हवय। आज हमर गांव के बाजार भी हे सोमवार। अउ एती बर एदे गोभी भाजी के ढेंटा होथे ना, ओमन ला भी काट दिए हवं, है ना, ओला फिर सुबह बनाबो, अभी नहीं बनावन। अउ आज इतना सारा कपड़ा निकल गे हे पूरा, तो मोला घरियाना भी हे मोला अभी, अम्मा ना, अउ ओती बर ब्लाउज के ना सिलाई त पैसा दे गे, त मोला डंडल धरे दे वैसे कहे, काबर कि आज हमर एती बर के बेंदरा मन ह ना इतना तपत हे, इतना तपत हे कि मत पूछ, घर अंदर पूरा घुस जावत हेवय, अउ घर अंदर घुस के ना कुछ भी सामान रही, किचन विचन में घुस के, एक झन अभी फिलहाल मुरकू तलत रिहिस किथे, त ना जो तला गे रिहिसे मुरकू ना, ओला नहीं लेके गिसे, अउ जो पीछे म माढ़े रिहिसे बिना तलाए वाले, ओला धर के भाग गिसे किथे। अउ एती बर अउ दू तीन घर म घुसर घुसर गे हेवय, अउ कई झन के तो हाथ पैर पूरा टूट टूट गे हे बेंदरा के चक्कर म, छत वत ले कूद देथे तो, है ना, तेकर कारण डंडा धर के बैठे ल पड़थे, या फिर कोई नहीं रहे ना, त दरवाजा लगा के घुसरे ल पड़थे, नहीं तो फिर बेंदरा घर म घुसर जाथे, तेखर ले। तो चलो, ये मन ला सब ला कपड़ा मन ला घरियाथन अउ एला रखथन। एती बर आगे अम्मा हे दे। ब्लाउज सिलवा रहे हैं, तो आज बजार हे, तेकर पैसा दे गे रहे हैं। हाँ, अब बेरा हो गे, फंदाए के नांगर। तो चलो फिर, ये दे। अपन अपन काम म लग जथन, ठीक, कपड़ा लत्ता ल घरिया लेथन, फिर मिलथन आप लोग। 6 बज गे ना। हाँ, ठीक से बोलो। अरे, आपको स्टार्ट। बिल से बाहर आकर चूहा बोला, मेरी शादी है। एक सुंदर सी चुहिया थोड़ा जोर से। शादी करने को राजी है। कल से बंधन में रहूंगा, आज खुली आजादी है। वाह, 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 शाबाश। चॉकलेट का है मेरा। दूंगी ना। मामा लेके आएगा ना तब। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी सुबह के 10 बज गे हेवय अउ हमर नहा धो के नाश्ता पानी हो गे हेवय। आज हमर घर बने लौकी के सब्जी अउ गोभी भाजी के जो ढेंटा रहिथे ना, ओ सब्जी, ओ हमर घर म सब झन ला पसंद हे, ऑल my पिल्ला ला, है ना। तो एती बर अम्मा ह सब पेपर मन ला घरिया घरिया के ओमा रखत हे बोरी म भर के। अब बहुत ज़्यादा हो गे हे पेपर ना, तो बेच दिही, तेखर ले ओही म डाल के रखत हेवय, अउ कबाड़ी वाले आही तो ओला दे दिही। नहीं तो फिर रखाए रखाए सिता जाथे, खराब हो जाथे, तेखर ले। अउ पानी स्टार्ट होवत हे, अब फिर आज कपड़ा धोवाए हेवय, चद्दर उद्दर मन ले, बेडशीट मन ले पार के चेंज करे हो ना, तो पूरा धोवाए हे ओही ह। अउ मैं एती बर कूलर ला चालू कर लिए हव, लेकिन वोल्टेज नहीं हे ज़्यादा, नहीं तो फिर मोर आवाज़ नहीं आतिस, कूलर के आवाज़ आतिस। वोल्टेज कम हे, देखो पंखा इतना धीरे धीरे चलत हे। मोर पार के पंखा थोड़ा ठीक चलत हेवय, अउ कूलर के थोड़ा हवा थे कम हे, कूलर ह लो म कर दिए हवं। बाल ला सुखोत हवं, तेखर ले चालू करे हवं। अउ रात को भी चालू करके सोए रहे ना, ओती बर देखा तो पूरा सीढ़ आगे हेवय। अउ तो दिखत हे, ओमेर के फोटो ल निकाल के ना ओती बर रख दिए हवं, अलमारी वाला ऐसे एती बर मुँह कर दिए हवन सब ला, काबर के फोटो पूरा खराब हो जतिस सीढ़ आके पानी के, तेखर ले। अउ अभी 2-3 दिन ले धूप करे रहिस ना, तो सुखात रहिस सीढ़ ह, त फेर एदे अब पानी स्टार्ट हो गे। रात को गिरिस हे के सुबह गिरिस हे? हाँ, सुबह थोड़ा थोड़ा गिरत रहिस ना, त फेर अब बात हे, ओमेर ना बाथरूम के ऊपर वाले रूम के ना, ओमेर पूरा इया हो जाथे, पानी इकट्ठा हो जाथे ना, तेखरे कारण ना ओह पूरा सीढ़ आथे, नहीं तो नहीं आतिस। तो चलो फिर अब बाद में मिलथन, नाश्ता पानी तो हो गया, अब खाना पीना खाबो आराम से। अम्मा बस नहीं नहाए हे अभी, वो मिट्ठू उट्ठू मन ला नहा लिही ना, ओकर बाद फिर नहाही। मैं, पापा, तुहर मामा सब नहा धो के नाश्ता पानी करके अपन अपन ओमन चल दिस। मैं अब बैठे हूँ। तो चलो फिर बाद में मिलथन आप मन से। तो एती बर लिपस्टिक लेके आए बुगली है ना बुगली, तो मैं ह लिए हव एदे एक ठो छोटे से मस्त कत्था कलर के, अउ बाकी कलर ह तो मजा नहीं आइस हे मोला, ये लगाते हे कब के ना बोले। अउ इंखरो मन घर बेंदरा घुसरे रहिस हे ना। हाँ। का का लेगे? गोभी ला लेगे रहिस हवय। एक ठो गोभी लेगे हवय, अउ मिक्सचर ला। मिक्सचर ला? हाँ। अउ चना उना भी तो काय काय खात रहिस ना? आलू प्याज। आलू प्याज। इंखर किचन में घुसर घुसर के खा पी देथे पूरा। अउ आप मन ला भी लेना रही कुछु सिंगार के सामान त बुगली करा संपर्क कर लिहा ना बुगली। एखर नाना ठेला लगाथे, मतलब ठेला में लेके जाथे बेचे बर सब चीज, पूरा ऑल सामान सिंगार के। मोर बहू बेटी मन के पहिरे ओढ़े के ते पूरा सब सामान रखथे। कपड़ा भी कुछ कुछ रखथे ना? हाँ। साड़ी वाड़ी, सूट वूट सब रखथे, ब्लाउज ब्लाउज वगैरह। अउ रखत हे बुगली ह, देवाले पसंद करके मैं लिए हों, छोटू से मस्त कत्था कलर के, मस्त से।